कैसे कुकुर टाइप के एक झन खाथस बे? दोस्ती यारी ला भी समझना चाहिए ना। ए, धर बे। ले। चालू अपन नवा, मोला चिरहा। ऐसे कर ना, एक आध दिन हमार घर घूमे बर आ ना। मैं नहीं आंव। काबर? अरे इतना रद्दी लगथे, वो कुकरी पोसे हों यार, उही कर हागत, उही कर खात, मोला मजा नहीं आय। भाले हमर बाड़ा ल देखे हस? हाँ, केदे वाले ला? पीछे वाले ल बे, ब्यारा वाले ला। हाँ, हाँ, हाँ। ओला तो हमन फोर के भाले कुकरी फार्म खोल डरे हन बे। अरे दादा रे, त एक ठो कुकरी म कहाँ फार्म खोल डारहू बे? अबे सफेद सरकारी वाले कुकरी आथे ना। अच्छा, अच्छा, बॉयलर, बॉयलर। हाँ, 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 हाँ। पूरा भाले कच, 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 कच करत हे कुकरी मन ह। अच्छा। हाँ, समझे? हाँ। एक दिन हमर काका कथे, "आले अतका बड़े हम कुकरी फार्म खोले हन, आई जाके देखना चाहिए का हाल चाल हे ते।" जाके देखिस हमर काका घूमत घूमत, सब कर एक एक ठन अंडा माड़े रहय। हाँ। हमर काका कथे, "देख रे भले कुकरी हो, तुमन ल अतना खवा खवा के नानकुन के बड़ जन कर डरेंव, अउ तुम भले आज ले एक एक ठन अंडा देथो यार।" ठीक बोली। है ना? हाँ। बिहान दिन में अहू सब कर दो दो अंडा रहना चाहिए। या। हमर काका बिहान दिन ठेंगा धर के पहुंच गे। अच्छा। अउ जाके देखिस ते सब झिन कर दो दो अंडा माड़े रहय। अरे दादा रे। एक झन कर एके ठन अंडा माड़े रहय। कैसे? हमर काका भड़क गे। हाँ। कस रे भले, हाँ। तोला गुन के जस के आई, अउ मोर ठेंगा के तोला अतका डर नहीं लागिस, जे एके ठन अंडा दे हस? त वो का कहा समझे? हाँ। ए तोर ठेंगा के कमाल ए दाऊ जी, जौन एके ठन अंडा दे हों। मैं कुकरी नो हों, कुकरा ओं ददा, कहाय बे। ते केहे त मोला सुरता आ गे। हमरो इहाँ काका फार्म खोले हे। हाँ, हाँ। ऐसे ऐसे कुकरी ला हे, एकदम टाइमिंग। अरे, बड़ टाइमिंग वाले। हाँ। सोमवार से लेकर गुरुवार तक एक अंडा देथे। हाँ, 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 हाँ। अउ गुरुवार से लेकर शनिवार तक दो अंडा देथे। हाँ, हाँ। अब बता, रविवार के के अंडा देत होही? तीन अंडा दिही। कहाँ तीन अंडा दिही बे? कैसे नहीं दिही बे? वो दिन तो संडे। अरे हाँ यार, भाले। छुट्टी। हाँ, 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 छुट्टी, छुट्टी, छुट्टी। हाँ, त तुंहर इहाँ कका ह दारू पियल छोड़िस? कहाँ छोड़िस यार, ओकर तो अउ एक डोज बाढ़ गे भाले। कैसे जी? अरे कोई दवाई करत हन, माढ़बे नहीं करत हे। अरे मोर पास एक से एक दवाई हे। हाँ, हाँ, बता, बता, बता। सबके इलाज माटी तेल। ऐसे? लकवा होगे फट से एक कप माटी तेल, हाँ, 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 मिर्गी होगे माटी तेल, कोई मान लो बात जहर पी डारिस, डेमो करान माटी तेल। अरे हाँ। दारू पी के आथे एक आध दिन चुप्पे चाप माटी तेल नहीं पिया देते। ते माटी तेल कथस रे, त हम एक दिन पेट्रोल ला पिया दे रे। अरे वाह, फेर का होइस भाई? अरे हमर कका के एवरेज बाढ़ गे। ओहो, 40 के रहिस ते 50 के होगे का? हाँ, कोन जनी पेट्रोल वाले का माटी तेल ला मिला रहय, का करे रहय, ते हमर कका रात भर कुरिया म धुआं दे बे। हाँ, तोर कका के आइल ला चेंज कराबे। अरे अब सीधा सर्विसिंग में लेगबो, हंसमुख कर भोले हाँ, त चल ना, पेलत पेलत लेग जाथन। ऐसे ना, हाँ, चल, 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 चल। ना रे, ना रे, ना। का बात हे, आज इहीच गाड़ी के ऑपरेशन करना हे। अउ वैसे भी शिवा आए नहीं हे, लेकिन शिवा बनाए के पहिली गाड़ी चालू करथे। चल, महू चालू करथंव। ले बेटा। आय, ये डहार ले खुले हे जी, इही डहार ले चढ़थंव। अब चाबी घुसा के चालू करथंव। अरे दादा, ये का होवत हे? ये दादा, अरे, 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 अरे। भैया, गिरिस हे का? कोन गिरिस? अउ कहाँ के गिरिस बे? मोला डरवाना हे। हैं? एकर घंसा गे हे। का हबे? छर्रा कटोरी हबे। अच्छा, अच्छा। तो चल खोल दे। काला? अबे नट बोल्ट ला ग्रीस डलवाना हे ना। ए का हे भैया, सफेद सफेद? अबे गिरिस हे गिरिस। हाँ, हाँ, हाँ। तुमन माथा खाए बर आए हो का बे? अच्छा, गिरिस ह सफेद घलो होथे ना? भाले मन सोमू बना के गिन। रुक जाओ रे भाले हो, दोबारा मिलो, बिना खोले तुंहर सामान ला टाइट कर दूहूं। ए हंसमुख, हसमुख। हाँ, हाँ, हाँ। चल। का भैया? अरे, एक झन टूरी हा मोला देख के स्माइल फेंकत रहिस हे। अच्छा। का मस्त माहौल रहिस हे। सब ला गुड़ गोबर कर दे। चल, बैठ। ये तो फंस गे। अरे, कैसे करथस यार? Sorry, sorry. Sorry के बच्चा। अरे यार हसमुख। हाँ? ये अतका अकन टूरी मन के बीच में लता ला कैसे खोजबो यार? ये सब काम बर मैं हंव ना भाई। अरे कम से कम इही बहाना अप्सरा मन के जायजा घलो हो जाही। ते भुला जबे कोन डहर हस। ए मन सब भूलन हरे, एकर ले दुरिहा रबे, जाने? हाँ। लेकिन भाई, का मस्त माहौल हे। अतका सेंट तो काकरो फुलवारी म नइ रहय। का मस्त सेंट लगाथे भाई, शहरी टूरी मन ह। अरे, एमन सेंट नइ लगाय, सेंट में बुड़ के आथे। बॉडी स्प्रे, ड्यू, का का लगाथे। भाई, लता। लता? शिवा, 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 राधे, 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 राधे। शिवा, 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 शिवा। देखे बे भैंसा, शिवा हमर गांव के गोल्लर ए। कैसे लागिस बेटा घटोटकच? दो, तीन, चार, पाँच। का बात हे? देख, 5000 मिल गया ना? लेकिन भाई, का शौक पाले हस? अउ देख, तोर मुंह ले कतना खून निकलत हे। अरे, ये मोर शौक नहीं हरे, ये तो मोर लक्ष्य हरे। हैं? लक्ष्य? का वर्ल्ड चैंपियन बने के? नहीं रे हसमुख, लता के बिहाव बर। ये खून तो कुछु नहीं हे, एकर से ज्यादा खून बहा सकत हूँ। मैं लता के बिहाव बर जोड़त हूँ। हाँ। मोर मैकेनिक के काम में अतना पैसा नहीं हे यार, अउ माँ बाबूजी खेती किसानी करके अतना पैसा नहीं कमा सके। हाँ। अउ अभी तो शहर में फर्स्ट ईयर में एडमिशन घलोक ले हे। 70% अंक पाए हे। अरे बाप रे! का होगे भाई? अरे लता ला फूफू दीदी इहाँ छोड़ना रहिस हे, ओला बस स्टैंड में छोड़ना हे। चल, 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 चल। अरे कहाँ यार, अभी तक लक्की नहीं हाँ, नमस्ते भैया। अच्छा होगे भाई, तैं आ गे। काबर? हाँ यार, कब ले मूड बनाए बैठे हन, अउ तैं अभी आथस यार लक्की। आज हमर जेब घलो सुक्खा हे ना, आज मौसम घलो मौसम बनाए के हे। एकरे सेती पूरा 3 घंटा लेट आहस यार। कितना बढ़िया मौसम हे मूड बनाए के लइक। हाँ, हाँ। तुमन चिंता कार करथो रे? हाँ? आज तुम्हर बर देसी नहीं बेटा, हाँ? ब्रांडेड लाहूँ, ब्रांडेड। कहाँ हे? कहाँ हे? वो तो गाड़ी के बैग में माढ़े रे। अरे ला रे, ला रे, ला, ला, ला। ला, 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 खोल, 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 खोल। अउ जल्दी बनाओ रे। महूँ आज सुबह के मारेच नहीं हों। हाँ? जइसने ढारेंव ना, बाबू आगे। अउ बाबू के स्थान भौजी आगे। ए भौजी अउ बाबू के चक्कर में आज मारबेच नहीं करेंव। हल्का फुल्का मारथों रे तो गणित समझ में आथे। अबे, मोर बात ला सुनो ना रे। अरे, ये का बदतमीजी हे? माफ करहू, फेर मोर जान खतरा में हे। कुछ गुंडा मन मोला जान से मारे बर मोर पाछू पड़े हे। मोला बचा लो, मोला बचा लो। ओमन तोर पाछू खड़े हे, हिलबे डुलबे झन, चुपचाप पोटारे रह। तोर बहुत बहुत धन्यवाद, आज मोर जान बचास, नहीं ते एमन मोला मार डारतिस। लेकिन एमन तोला काबर मारना चाहत हे? ये झन पूछ, बहुत लंबा कहानी, फेर कहूँ बताहूँ। अब तैं जा, तोर बहुत बहुत धन्यवाद। ठीक हे, अब तैं ओकर मन से बच के रहिबे। कैसे गोंद कस चिपक गे रे बे? अरे टूरी ल पोटारे रेहेस ना त भारी गुजगुज लागिस होही रे। आज तो तोर चांदी चांदी रिहिस भाई। अरे आज तो तिहार हो गे रे, आज तो होली देवारी लेके साथ मना रहे हैं। अरे मोर कार्ड, देखथों उही मेर गिरे होही। अब तो पार्टी बनथे भाई। हाँ, पार्टी बनथे यार। पक्का है, पक्का। ब्रांडेड, ब्रांडेड। ब्रांडेड है मजा। हैं? अरे, ये सब तो तोला मारे बर आ रहिस हे ना? हाँ। फिर? फेर एमन सब मोर मितान हो गे। एमन ला सब समझा रहेंव, झगड़ा झंझट में कुछ नहीं बाँचे के। एमन सब समझ गे। हमन दुश्मनी भुला रहेन अउ दोस्ती कर डरेन रे। ओह, मतलब ये सब तुहर मन के चाल रहिस हे। मैं तो तोला छोड़ों नहीं। त मैं कब कहत वो छोड़ के खिले ना? अरे, अरे, छोड़। अरे रुक ना, कहाँ जात हस? कोन ल कहों वैजयंती माला, अउ कोन ल कहों मधुबाला, एकदम एकदम दिखथे भैया, बतावों मैं काला। रुको। हाँ? कौन से year? First year. First year. निकलो। मनोरंजन करके दिखा यार थोड़ा। बदन पे सितारे लपेटे हुए, ओ जाने तमन्ना की दलदल ही हो, चला पास आओ कि चैन आ जाए। कहाँ जाथस? कॉलेज में का टूरा नहीं है का? का हमन मर गए हन, जेन बाहिर ला मिले बर यार बला हस? जा। अरे कुकुर हो, जेन आदमी करिया चश्मा लगाथे ना, ओला पूरा दुनिया काला नजर आथे। ओला कोन बहिनी ए, कोन भाई, कुछु पता नहीं चले। फेर तैं तो पैदाइशी कमीना हस, ठीक केहेंव ना? चल हट मोर रद्दा ले। ए ददा रे, झांसी के रानी का रे? झांसी के रानी गाल ला दतिया चाप दिस तैसे लागथे भाई, जोरदार आवाज आइस यार। त ओकर गाल ह बंगाला कस लाल हो गिस होही यार। मोला त लागथे भाई, एकदम जहरीला दतिया हे तैसे। अरे जहरीला दतिया नो हे बे, जहरीली दतली ने। ओकर झार अब जिनगी भर नहीं उतरे भाई। कोन कथे बे? हमर आजी दाई ह बे। हाँ, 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 हाँ। अइसने एक घांव हमर राजा बबा गाल ना दतिया चाप दिस। तहन तो राजा बबा का करिस बे? हमर आजी दाई के तीर गिस बे। ओकर गाल ला अइसे कहि करिस, थू, अइसे कहि थूकिस, पूरा झार उतर गे बे। चलो बे, क्लास बर लेट होथे। चलो। अरे यार, इतना लाउड म्यूजिक। चाय। ओहो। का बात हे, जान ले के इरादा हे का? चल हट, जान जाए तोर दुश्मन के। फेर ये समय मया करे के नइ हे। बात ला मत पलट। अभी तो बहुत समय हे, थोड़ा अपन पत्नी से मया तो कर लेंव। पहले माँ जी ला स्टेशन छोड़ के आ जा, फेर जतिक मया करना हे कर लेबे। अरे तो अभी कर लेथन ना, टाइम हे अभी। अजय बेटा। ओहो। ए हसमुख, हसमुख। हाँ, हाँ, हाँ। चल। का भैया? अरे एक झन टूरी हा मोला देख के स्माइल फेंकत रहिस हे। अच्छा। का मस्त माहौल रहिस हे। सब ला गुड़ गोबर कर दे। चल बैठ। ये त फंस गे। ये टूरी मन के पीछू पीछू किंजरे म ना भारी मजा आथे भाई। आहा। हाँ? पता नहीं का सेंट लगा के आथे रे, हाँ। पूरा कॉलेज भर महार महार करत रथे बे। मैं ते मन ला सूंघेच बर कॉलेज जाथों रे। चल रे, ते कोनो जनम में कुकुर रहेस का भाई? ओ, तुंहर घर के बासी ला चोरा चोरा के खाओं, तहन उही जूठा बासी ला तुमन खाव रे, भाले जूठा लांगरा। चल रे, तोर बबली तोला जानही ना, जोजुआ बना दिही तोला। हाय जोजो। हाय, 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 हाय। तहूँ मोला हाय करत हस या? कइसे तोला गोलू के गोली नइ सुहाइस का? वाह, ओला हाय हाय थोड़ी ना करहूँ, ओला तो मैं किस करहूँ। या, त ओ समय सुक्का में काबर दे रही या? चल, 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 आ। अरे हम मन ओइसने करथन का, जइसे गोलू मन करत हे? एक बात बता, तोर नाम जोजो कोन रखिस? सब मोला जोजो के जोजवी कथे। जोजो के मतलब जोहन जोधपुरिया, जइसे वो मोर कका के नाम रिहिस ना, जी के मरे। जी के मरे? हाँ, जी के मतलब गुहा कुमार मरे। निच्चट जोजुआ हस रे। वइसे ते मोला अपन जान घलो कहि सकथस। अइसन झन मिले कर जान, फेर मोर भैया मन ला पता चल जाही, तो फिर तोर जान ले दिही जान। अरे छोड़ यार, कहाँ के बात ला कहाँ ला के रख देस। वइसे तोर बर मैं सब करे बर तैयार हों। ए झउहा कस पेट ला ओसका के दिखा। वइसे ते मोर सन में रबे ना, ते तोरो निकले ल धर लिही। हाँ, खाता पीता परिवार के, महीना दिन में 15 दिन उपास धास नइ रहन, समझे? चल हट। अरे कहाँ जात हस पगली? अरे झउहा म गोबर नइये, तब फेंकथस काबर वो? तोर दिल म मोर बर जगह नइये, त देखथस काबर वो? अरे, ये लक्की अउ लता के जब ले सेटिंग होहे ना, तब ले पता नहीं कहाँ आथे, कहाँ जाथे। अच्छा, रेस्टोरेंट में होही। भाभी, चाय बन गे का? हव भैया, लावत हूँ। अरे यार, इतना लाउड म्यूजिक। चाय। ओहो। का बात हे? जान ले के इरादा हे का? चल हट, जान जाए तोर दुश्मन के। फेर ये समय मया करे के नइ हे। बात ला मत पलट। अभी तो बहुत समय हे, थोड़ा अपन पत्नी से मया तो कर लेंव। पहले माँ जी ला स्टेशन छोड़ के आ जा, फेर जतिक मया करना हे कर लेबे। अरे तो अभी कर लेथन ना, टाइम हे अभी। अजय बेटा। ओहो। अरे का यार, अभी तक लक्की नहीं। हाँ, नमस्ते भैया। अच्छा होगे भाई, तैं आगे। काबर? हाँ यार, कब ले मूड बनाए बइठे हन, अउ ते अभी आथस यार लक्की। आज हमर जेब घलो सुक्खा हे ना, आज मौसम घलो मौसम बनाए के हे। एकरे सेती पूरा 3 घंटा लेट आहस यार। कितना बढ़िया मौसम हे मूड बनाए के लिए। हाँ, हाँ। तुमन चिंता कार करथो रे? हाँ? आज तुंहर बर देसी नहीं बेटा, हाँ? ब्रांडेड लाहूँ, ब्रांडेड। कहाँ हे? कहाँ हे? वो तो गाड़ी के बैग में माढ़े रे। अरे ला रे, ला रे, ला, ला, ला। ला, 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 खोल, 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 खोल। अउ जल्दी बनाओ रे। महूँ सुबह के मारेच नहीं हों। हाँ? जइसने ढारेंव ना, बाबू आगे। अउ बाबू गिस तहान भौजी आगे। ए भौजी अउ बाबू के चक्कर में आज मारबेच नहीं करेंव। हल्का फुल्का मारथों रे तो गणित समझ में आथे। अबे, मोर बात ला सुनो ना रे। अरे, ये का बदतमीजी हे? माफ करहू, फेर मोर जान खतरा में हे। कुछ गुंडा मन मोला जान से मारे बर मोर पाछू पड़े हे। मोला बचा लो, मोला बचा लो। ओमन तोर पाछू खड़े हे, हिलबे डुलबे झन, चुपचाप पोटारे रह। तोर बहुत बहुत धन्यवाद, आज मोर जान बचास। नहीं ते एमन मोला मार डारतिस। लेकिन एमन तोला काबर मारना चाहत हे? ये झन पूछ, बहुत लंबा कहानी, फेर कहूँ बताहूँ। अब तैं जा, तोर बहुत बहुत धन्यवाद। ठीक हे, अब तैं ओकर मन से बच के रहिबे। कैसे गोंद कस चिपक गे रे बे? अरे टूरी ल पोटारे रेस ना त भारी गुदगुद लागिस होही रे। आज तो तोर चांदी चांदी रिस भाई। अरे आज तो तिहार हो गे रे, आज तो होली देवारी लेके साथ मना रहे। अरे मोर कार्ड, देखथों उही मेर गिरे होही। अब तो पार्टी बनथे भाई। हाँ, पार्टी बनथे यार। पक्का है, पक्का। ब्रांडेड, ब्रांडेड। ब्रांडेड में मजा। हैं? अरे, ये सब तो तोला मारे बर आ रहिस हे ना? हाँ। फेर? फेर एमन सब मोर मितान हो गे। एमन ला सब समझा रहेंव, झगड़ा झंझट में कुछ नहीं बाँचे के। एमन सब समझ गे। हमन दुश्मनी भुला रहेन अउ दोस्ती कर डरेन रे। ओह, मतलब ये सब तुहर मन के चाल रहिस हे। मैं तो तोला छोड़ों नहीं। त मैं कब कहत वो छोड़ के खिलेंदर? अरे, अरे, छोड़। अरे रुक ना, कहाँ जाना सो?